4 4 8 4 यार हमार माई कितना हमके प्यार करेले जो न अभी घर में रहले तबे लिया के दीवा देले भाई से। हम तो जानी कि नसीबे हमार खराब हो गए। यही जाकर नसीब खराब बा लेकिन नैहर का नसीब ठीक बनो। 3 3 6 3 3 6 एगो बेसी बाटे एगो बेसी डाल दिले भाई जेकर ना रही कहाँ से पहिनी जेकर रही हुए ना पहिनी। कितना प्यारा लगा ताटे का हो का करत हड़ू काजी दीदी। अरे बक बुझाता उ डेरा जी ढेरा नहीं देखी ना कितना प्यारा लगा ताटे देख तनी हमर माई बूढ़ हो गई है जन्नी लेकिन सामान तो एकदम जवान वाला किने ले लागेला ना कि माने बिटिया फेल बाड़ी सब। अच्छा ई तार माई विदा करौली ना छोटका भाई आइल ल त हम कहले रही हंसी हंसी ना कि मैं चूड़ी नहीं खे जान लू अब उतने पर भेज दे। हमार मुंहे का खोलल एकदम तुरंत आ जाए एकदम तुरंत यही जाना है इस न मर्द के तकलीफ बुझेबे ना करला सब कुछ। तारा ही मोबाइलिया बन गेल का हो दे। हां आज तो भाई वाले के आई लवे एकरा 1 लाख सौ लगवइला स वीडियो कॉलिंग बतिया में बड़ा दिक्कत हो करला जानी जी। हां ना सुना तरह है और ई सब का होता जी दीदी। भाई देखियो कि फूल वाला बनवाइलू हो का हो जानते बानी कि माई का धन पर जी ना त हम का कहीं कि हाई ना फूल वाला ना फल ई बात तो सही है कहता कैसन माई रहवा कि माई त माई होले। हां कुछ देले त कुछ वो ध करल त झड़ दिन चोरा के चाहे ध के देले कि पतो ये ना पहिन सा लड़किया पहिन। हां हमर लड़किया पहनी हसन तो ये तो जीवन भर पहनत ऐसन रह के यही से बड़ी हमार माई का याद आ जाला कि हमार माई मर जाई ना त फिर हमके के पूछी जन्नी। लेकिन कुछू कह हमार माई एकदम करेजा फाड़ के देले कौनो सामान। अभी मन करता ना जन्नी कि कह दिन कि माई हमार साड़ी धोए के बड़ा दिक्कत होता वॉशिंग मशीन भेजा दे। अरे बाप रे बाप हमर माई नहीं खे देले का आ जाइयो हमरे घरवा धोए खातिर फसे से चार क्यों नहीं से 72 गो देख हाई देख देला ही आई सोना के हटे एकरा में मैं नग भरवावल बाटे। ये जी दीदी हमके नग वाला सामान पसंद ना हमारी महतारियों के ना पसंद है। हम सोची ना कि एकदम खूब बढ़िया रहे बिना नग का कि अन्ना का जेतना हमर माई क देले नु ओतना हमर सास ना करी। ई तो मत कहीं न तो कहीं हमार तो सास आँखिए ना देखनी ठीक ना। तब हमार माई हमार भौजाई अरे लाखों में पूरा गांव में के छोड़ा ना हमर माई सब क के दोनों घर भर ले बिया जवन ना करे के तवन को मैं कइले बिया। माई कहले न कि हम अलगा होखम न त एक गाड़ी बर्तन सामान देई। अरे बाप रे धइल बाटे एक गाड़ी का हमरा के तो 2 गाड़ी मिलल बाटे मिलल बा न टीवी गए तो के भीख मांगा बजी सब त लेये के होता कि जेट में जगर मड़ई के घर होता वो कूलर फ्रिज वॉशिंग मशीन 3-5 सब जानता टे जानता नहीं हमें ऐसे ना जाए ना कि मुँहे कहीं मुँह निकल गई कोनो बातें ना तो जनते बानी ऊंचा खाला बात पहुंच जाई त फिर उनका मेरा रुआ उनका फलाना का पता होइया इससे हमार बड़ा ना फरक है जन्नी। और ही बताई का होता टे चानी के हमर माई काल है बनवा के देला है चानिए पर खुश बनी जी बड़ा भल बनी बक हमर माई देखले सोना आई सोना देख लाई रंग छूट गइल बा काहे नहीं के देखी त झूठो के लाल चानी नहीं के चानी तब काहे कतड़ आई सोना नहीं के फल बटे केहू कहले बटे कि माने हमसे आगे केहू बढ़े ना ना तब का ये दीदी कबो आप अपन आगे ना लगाई ना हां लागेला कि हार हम ना या हार जाई अपने आगे लगावे चुप रही बताओ ना हम त लगा पंच बराबर रहे से दुनिया की बराबर ई नहीं कि दुनिया से ऊपर उठे के चाहिए। तू कौन कहीं हां ये जे सबके जिए के खाए के बाटे। अरे अब हीरा मोती खातो कब तब रहती है काटे तो कब हम दाल भात चटनी खातो कब तो रहती है काटे तो ख। अरे बाप रे बाप तब का जी जनतनी मार हमार गाला बैठ गइल बा जी लागत न कि जाके कुछ खाई थी खइले बड़ू का लांगल पानी पियले बड़ू। अब कहां जानी जी कि कौन करी आंखें में बालू ठेलो हमके टोनहार देले भी टोनो नहीं और हम खिलौना के अरे बाप रे बाप एक दिन हम खात रहनी ना अरे ई का कोई देनी जी ऐसन कसाई आदमी का नाम लेनी रम खिलाउन का पतोहिया बाड़ी न जन्नी
केहू तो नहीं खेनो ना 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 अरे हमके उहे टोनहर लिया उहे हमार नेटई बैठ आइए हम तो ये से हे गंगा माई हे भवानी माई हे पूर्व सुने पश्चिम ना, के काली माई हमारा घरे एक दिन किस्मत खराब हो गई जी नहीं तो हम तो ऊ बोलत रहनी है ना कि हमारे आगे माइक फेल हो जात रहल तब हम एक दिन घरे अपन छत पे चल ना चल चाय पी लिए कप तब जाए चल ना हम चाय अरे चली जी चाय कभी दिया ससुर चाय जात न रहली पी के मने मने गाजत चाय रहली पिए के चाह बिना तो मन में उदासे बटे हाँ, हाँ। चल काजी हेजा सुतल बनी याई बड़ी नींद लागत भोका लेखा सुतल बनी अरे मेहरारू हाँ, तो मेहरारू लेखा रहनी मर्दे ही बुझाला कि कपार पे तू चढ़ जिबू एकदम हाँ हाँ कपार पे कबेला सुतनी पेट नहीं के भरत सुतला ले बताई ना रात भर जगह तो दिन में सुत आई आजी है सुनी ना होई देखियो ओकरा घरवा गोई रहनी नु त केतना बड़ाई करत रहे जी के? कहे हमर नैहर के मद हाउ का काले खुशी है हां हमर नैहर के माय हमर माई देले बिया देखा तड़ू कि ना हमर चूड़ी थी देले बिया कनी बाप रे बाप खूब भरल तो तू ओकर बात सुने लगलू हां अब ना बात सुने लगनी कनी हां कहू अब बात सुनही तू अपन आगे कोई के लगावे ले हम देखले नहीं कि ओकर बियाह में गइल ना आ देखी रही त हमर माई है सोना के देले बिया देखी त सोना के आई मैं भरले बिया अपने दामाद के बेटी के कब दामाद के भरले बिया आ तब उ खूब बड़ाई कर रहल बिया तो इतना हरहरात काहे बड़ू हो हर हराई ना ओकर बतिया पे हर हरा ना तो हम जानत तनी उनको विषय वैसन बात नहीं बतावे के नहीं कि हमरा के ठीक ना हम हां जानत तनी का मिलल बन के क्या का धइले बड़ी आ ये दादा की तना हमरा ले बड़ाई करत रहे कुछ जी होके चाहे मत होके एगो छोट बहिन भी बड़ा सुंदर लागे अब खिसियाइल ना गेला चुप रही खाली बहिनिए पे जाई ना मजाक भी मरनिया नहीं मार लो ना मजाक भी मारो। मरनिया कह दिया नु एक गाड़ी हमरा के नु हमर माई देले बिया बर्तन छिपा मई एक गाड़ी बर्तन छिपा होला बताई तो तो तोरा जलन बा उ कोहे हमर दे जलन काहे के बाजी हमर दूगो त घर भरल बा त काहे के तेरे में जलन ना ना होई तो तरी हम कोहे वाला के कोहे दिया हां तो हम ओई तरह सुनत रहलिया बड़ी भोक्का जैसा मुंह ले ले आया चलल बड़ी बड़ा ये कर आई देख त मैं तू काहे इतना टेंशन में भोकल कमु ओकर बाटे तू इतना टेंशन में तू कह के हमरा जलन बा जरा तनी ओकरा बे से हम काहे खातिर जलन होई जी हम नीचे ऊपर भरल बड़ला ही भले फेंके ले लेकिन बढ़िया इंसान है ठीक ना अच्छा बड़मा इंसान हिया हां तो का जन्म दिया ना जानवर में की कर आ चली यो चली तनी चलाओ खेत तनी। जाके ये खदवा छीटले चलाओ तनी चलो गौवा तनी देख ले हाँ, चलाओ तनी। ठीक ना आई जल्दी ना ना चलो चलो हमरो के नसीब तेज रहला बड़ा सुघरे मिल गइल जी अब जोड़ा नहीं खेत तोहरो सुतर निका बढ़िया से आके लीलगाई लेखा कूदत चले ले आके जगा दे लसिया कहाँ बड़ी सुन पतो नहीं खेला घर में तू जब देखो, से बुझा गुल हमारा बुझा गुल की भाई ये चीज बनी खामा तनी जान गुल है कि तू ही आवत रहो कहां से कि तार मुंह कबो अरे बाप रे बाप मने हमर माई बरे खा के पैदा कइले रहे तो मने हम चुपचाप रहे ई पहले बताई प्रभाव पड़े के चाहिए नंबर होगा के दुनिया अपने पूरा गांव में मशहूर है बोलला में आ सुनली ना का हो? एगो बात को बासन करता का हाउ चिल गोजरा कमाई नहीं खे का कहता है? अरे ले हुआ कमाई अरे हां ओ दाई ना हां सफर की हाँ। ये तो बढ़िया मोह बाटे अरे बोला नेर बाड़ी अरे सही के निरूपण रेखा और को करेगा कर गांव सुपने हाँ, वही जाननी बात है, हाँ। सुनी का ओ तड़ी न हमार माई कूलर दियलस फ्रिज दियलस वाशिंग मशीन दियलस चूड़ी दियलस कौन का दियलस का हम ना देखनी देखनी ना मतलब कितना सब सामान आया बहुत जन्नी इतना लंबा चौड़ा हकनी है ना हाँ। एकदम सच सच बात हकनी है हाँ। हम एकदम हम मने दब रहे वाला अरे बानी तार हमके के जानते आदमी नहीं तू कम रहे वाला हाल तू। तन से हमके छूट मिल जेते गांव के प्रधानमंत्री अरे मुख्यमंत्री बन खाली जैते हम- प्रधानमंत्री हो हम तारा के जैते खाली छूट दे देम ना तो तुम पता ना का करू आप ही ना देना नहीं तो हम तो पहले ही देखती हमारे बड़ा नौकरी करती अरे कि कहे ना? के बेटे एकदम ना चूल्हे फुका तो को जिंदगी लाग गई हाँ, तो उहे ना करे हाँ के जी चाहिए आगे को तो कि का करत अड़ू हो कनी माने हमार वे रह गेल बाकी सबके घरे घरे घूमिया घर फोरिया बियाह भइल रहे तब एगो पूरा ट्रैक्टर ना भरल रहे ना सामान से जन्नी आ, ये झूठ अब को तड़ी के हमार सब कुछ मिलल बा धइले जगह नहीं काहे ना कह देलु कि हमर ट्रक नहीं पाइले। रहल है ना हाँ। तो देखती उ का करती घी को लड्डू रोजे खई अरे बुर्बक मेहरारू रही तो पढ़ा दिया ना ना कि उ जाके अपना नाम कह दिया सन गाँव में ना कि कुछ कहे के ना देखी दुनिया में ना
केहू आगे बढ़ल तो देख के जरल ना जाला ना, जनी ना, उ तो बात मनी ना बताई करे। कि कुछ लीला रहे तम फोर का मुंह लीला करे तो हमर हो जाई ना होई तो उजल लिया कि हम आई बनी एगो नहीं, अब तारा ई नहीं कोई की जानत कि हम ऐसा आदमी है ना आई खाओ नतिया केतना होता ना बात देखो तू एकदम सूटरवा चाहत खोल दई जी अरे ठंडा सही रह के काजनी आपको मती क्यों ना अथु में कोई हवे अब देखो कोई बुझाता कि ना नो अरे तारा के जाए खातिर जी, बुझाता जाए अब देखो ना। मन बुझाता कि फरहर हो गइल, खोल देनी तो बुझाता ना तो बुझाता कि देहिए बनाइल बटे एकदम यही पर गरिया दई ना तो कोई नहीं गरिया में का सही बतिया न कहता हैं? नहीं आजी आई एते बड़ा आई पिल्लू चलता धो अरे बा केवनी बिटिया के गोइल नहीं जी सुते तारा में कम बड़ा सन तो आय रे दादा हां बड़ा न कहता नहीं हमारी में एगो न मिली सब कौन ची घारा बसी 12 बजी रही ना, ढीला है आपका नहीं खानदान हो के हम काहे को खी जी हां कहे के ना हम दूसरा के जाता ही ना लक्ष्मण रेखा भगवान रेखा लगा दी खत्म हो जाए तो हमरो में लगा देना खत्म हो जाए चल चलो तो का कहताड़ू अरे का कहीं का नमस्कार प्रणाम भैया हम सोनम सिंह आज नमस्कार प्रणाम हम खुशी गोड़ चुके गोड़ लगता नहीं आई वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक कर जा शेयर कर जा सब्सक्राइब कर जा आप कमेंट में जरूर बताइए जा